बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मस्जिदों में जैसे ही रमज़ान के रोज़े के इफ्तारी का ऐलान हुआ तो बियाबान जंगल में रहमत बीबी तन तनहा रोज़े की हालत में पड़ी थी। एक चिड़िया ने अल्लाह के हुक्म से रहमत बीबी का रोज़ा खजूर से इफ्तार करवाया। सुभान अल्लाह, इस कहानी को सुनकर आप सबका ईमान ताज़ा हो जाएगा। रहमत बीबी को रोज़े की हालत में जब उसकी बहू ने धक्के मारकर घर से बाहर निकाल दिया, वो रोज़े की हालत में थी। शदीद गर्मी पड़ रही थी तो रहमत बीबी बिल्कुल बेसहारा हो चुकी थी। वो रोती तड़पती हुई एक झील के किनारे दरख्त के पास जाकर बैठ गई। उसकी हड्डियों में इतनी जान नहीं थी कि वो हर हाल में रोज़ा रखती। उसका कहना था कि शायद मेरी ज़िंदगी में अगला रमज़ान आए कि ना आए, मैं इस रमज़ान में तो नेकियां कर लूं। अब वो बिल्कुल निढाल हो चुकी थी। इफ्तारी का टाइम हो रहा था। रहमत बीबी को अपने अल्लाह के घर की बहुत उम्मीद थी। वो एक ऐसा मोइसा हुआ, इधर मस्जिदों में रोज़ा खुलने का ऐलान हुआ, उधर एक चिड़िया मुंह में खजूर लेकर आई और उसने रहमत बीबी के मुंह में खजूर डाल दी, जिससे रहमत बीबी की इफ्तारी हुई। उसकी आंखें आंसुओं से नम थीं और वो अपने परवरदिगार का शुक्र अदा कर रही थी। अब जैसे जैसे रात हो रही थी, रहमत बीबी को जंगल के खौफनाक जानवरों से दहशत आ रही थी, लेकिन वो ये नहीं जानती थी कि अल्लाह पाक ने उसके लिए एक ऐसा वसीला बनाकर भेजा जिसका वो तसव्वुर भी नहीं कर सकती थी। जब रात का आलम हुआ तो फिर अल्लाह पाक ने रहमत बीबी के सहारे के लिए एक ऐसे अल्लाह के नेक बंदे को भेजा कि ये मेरी बंदी मेरी इबादत करने वाली और मुझ पर ही भरोसा रखने वाली है, और अल्लाह की ज़ात ऐसे बंदे को कैसे तना छोड़ सकती है। रहमत बीबी फिर ऐसे इंसान के साथ ज़िंदगी गुजारने लगी जो कि अल्लाह का नेक बंदा था। उसकी और रहमत बीबी की बहू को अल्लाह ताला ने किस अज़ाब में मुब्तला किया और कैसे उसकी बुरी हालत हुई, और उसको किस तरह रहमत बीबी यानी अपनी सास का एहसास हुआ। आइए सुनाते हैं आपको यह दर्द भरा वाक़या बहुत ही खूबसूरत है, लिहाजा इसे आखिर तक ज़रूर देखिएगा। एक छोटे से गांव में एक बूढ़ी औरत रहमत बीबी अपनी बहू के साथ रहती थी। रहमत बीबी एक नेक दिल इंसान थी जो अपनी ज़िंदगी का ज़्यादातर वक्त इबादत और ज़िक्र इलाही में गुजारती थी। रमज़ान का बाबरकत महीना आया तो वह हर रोज़ रोज़ा रखती, चाहे जिस्मानी कमज़ोरी कितनी ही क्यों ना हो, वो रोज़ा नहीं छोड़ती थी। वो अपनी बहू को भी यही तलकीन किया करती थी कि ऐ बहू, रमज़ान का रोज़ा ज़रूर रख, 5 वक्त की नमाज पढ़, यही नेकी हमारे साथ जाएगी, और हमें अल्लाह का शुक्र अदा करना चाहिए कि हमारी ज़िंदगी में ये बाबरकत महीना एक बार फिर से आ गया, और इस महीने की इबादत से अल्लाह पाक इंसान के तमाम पिछले गुनाहों को माफ़ कर देता है। लिहाजा उसकी बहू एक कान से सुनती और दूसरे से निकाल देती। वो दीन के मामले में दिलचस्पी ही नहीं रखती थी, ना ही वो रोज़ा रखती, ना रहमत बीबी को रोज़ा रखने की तरगीब देती थी। रहमत बीबी बेचारे अपने कांपते हाथों से सहरी बनाती और रोज़ा रख लेती। उसकी बहू तो उस पर इसलिए नाराज़ होती थी कि उनकी इबादत और कमज़ोरी घर के कामों में रुकावट बनती है। एक दिन रहमत बीबी की बहू अपनी सास से तंग आ गई और कहने लगी, तेरी एक रोटी से मेरा शौहर गरीब नहीं होने लगा, क्यों तू सारा दिन अपना मुंह बांध कर रखती है। मैं तो इससे सारा दिन काम लेना होता है और तू काम से जान छुड़वाने के लिए रोज़ा रख लेती है। हमारे इतने भी दिन बुरे नहीं आए, हमारे घर में रिस्क की रेल पेल है। रोज़ा तो वो लोग रखे जिनके घर में खाने का सामान नहीं होता। रहमत बीबी की आंखों में यह सुनकर आंसू आ गए और वो अपनी बहू को समझाने लगी कि बेटी, अल्लाह के कहर से डरो और तौबा कर। ये तू किस तरह की बातें कर रही है। रिस्क देने वाली अल्लाह की ज़ात है और वो तेरे गुरूर की वजह से ये रिस्क तो इसे छीन भी सकती है। और रोज़ा तो हम अल्लाह ताला की रज़ा के लिए रखते हैं और उसमें भी तो हमारा ही फ़ायदा है, हमारे पिछले गुनाह माफ़ हो जाते हैं। लेकिन रहमत बीबी की बहू बोली, मैं तेरी नसीहतें सुन सुनकर तंग आ चुकी हूँ। तो ख़ुद तो इस उम्र में रोज़े रखकर अपनी और हमारी ज़िंदगी मुश्किल बना रही है। आखिरी बार तुझे बोल रही हूँ, या तो तू रोज़ा रखना छोड़ दे या घर से काम दिल लगा के कर लिया कर, या फिर हमारा ये घर छोड़ दे और निकल जा यहाँ से। रहमत बीबी ने कोई जवाब ना दिया और चुपचाप जाकर ज़ोहर की नमाज अदा करने लगी और रो रो कर अल्लाह से दुआ मांगने लगी कि ऐ अल्लाह, मेरी बहू को हिदायत अता फरमा और इसे नमाज पढ़ने की तौफीक अता फरमा।
اے اللہ پاک، کافر میں اور مسلمان میں ایک نماز کا ہی تو فرق ہے۔ اے پروردگار، اس بندی پر اپنا خاص کرم عطا فرما۔ پھر جیسے تیسے کر کے رحمت بی بی نماز سے فارغ ہو گھر میں بچا ہوا کام کاج کرنے لگی۔ شام کو افطاری کی عشاء کی نماز ادا کی اور چپ چاپ سو گئی۔ اگلے دن پھر رحمت بی بی بہو سے چوری چوری اٹھی اور دھیرے دھیرے برتنوں کو ہاتھ لگانے لگی تاکہ شور سے کہیں اس کی بہو اٹھ نہ جائے اور پھر اس کو روزہ رکھنے سے منع نہ کر دے۔ اس نے چپکے سے سحری بنائی اور روزہ رکھ لیا، نماز پڑھی، قرآن پاک کی تلاوت کی۔ جب کافی دن چڑھ چکا تو اس کی بہو اٹھ گئی اور اسے جب پتہ چلا کہ اس بڑھیا نے آج بھی روزہ رکھا ہوا ہے تو وہ غصے سے طیش میں آ گئی اور کہنے لگی، آج تو اسے میں اتنا کام لوں گا کہ تیری نسلیں یاد رکھیں گی اور تجھے لگ پتہ جائے گا ڈیٹ بن کر کیا ہوتا ہے۔ پھر سارا دن رحمت بی بی کی ظالم بہو اس سے گھر کے کام لیتی رہی، لیکن رحمت بی بی کے اندر تو جیسے اللہ پاک نے طاقت عطا کر دی ہو۔ اس نے سارے کام ہمت سے کر لیے۔ جب عصر کی نماز پڑھ کر فارغ ہوئی تو رحمت بی بی کے بیٹے نے سعودی عرب سے کال کی۔ سمیرہ نے جلدی سے کال اٹھائی۔ حال چال پوچھنے کے بعد اس کے شوہر نے فوراً پوچھا کہ ماں کا کیا حال ہے، ماں کیا کر رہی ہے اس ٹائم، تو اس کے روزے تو اچھے رکھوا رہی ہو نا، تم اس کی خدمت تو کر رہی ہو نا۔ تو سمیرہ کے تو رنگ اڑ گئے، لیکن رمضان کے مبارک مہینے میں ہی جھوٹ بول دیا۔ کہنے لگی، میں تو کتنی بار ماں جی کو سمجھا چکی ہوں کہ شام کو کچھ فروٹ وغیرہ کھا لیا کریں، کچھ دودھ بھی پی لیا کریں، لیکن ماں ہے کہ میری سنتی ہی کہاں ہے۔ روزہ رکھنے کے بعد انسان میں کمزوری آ جاتی ہے، عمر کا بھی تقاضا ہے ان کا، لیکن ماں مانتی ہی نہیں ہے۔ سمیرہ کا شوہر بولا، کوئی بات نہیں، تو خود کھلا دیا کر، میری ماں سے بہت پیار کرنا، میری ماں نے میرے لیے بہت سی قربانیاں دی ہیں، اور چل اب جلدی سے ماں سے میری بات کروا۔ کافی دنوں سے میں کام میں مصروف تھا تو میری ماں سے بات نہیں ہو سکی۔ سمیرہ جلدی سے رحمت بی بی کو موبائل پکڑا کر اسے آنکھیں نکالنے لگی، یعنی کہ اپنے بیٹے کو وہ کچھ نہ بتائے۔ رحمت بی بی سہم چکی تھی۔ اس نے اپنے بیٹے کا حال چال پوچھا اور بہت ساری دعائیں اپنے بیٹے کو دی۔ رحمت بی بی کا بیٹا کہنے لگا کہ میں عید پر ضرور گھر آ جاؤں گا، پھر ہم اکٹھے عید منائیں گے، بس کچھ دنوں کی دوری ہے۔ یہ سن کر میرے دل کو بڑی تسلی ہوئی کہ تیری بہو تیرا بہت خیال رکھتی ہے، میں کتنا قسمت والا ہوں کہ مجھے ایک اچھی بیوی ملی ہے۔ رحمت بی بی کی آنکھوں سے آنسو جاری تھے اور کہنے لگی، ہاں بیٹا، تیری بیوی بہت اچھی ہے اور میرا بہت خیال رکھتی ہے۔ یہ کہہ کر کال کاٹ دی اس نے۔ اتنے میں پاس کھڑی سمیرہ رحمت بی بی سے کہنے لگی، رو تو ایسے رہی ہے جیسے نائی نویلی دلہن کی رخصتی ہو رہی ہو، کیا کوئی تیرا مر گیا ہے کیا جو ایسے روتی ہے؟ اب اٹھ جا، میں نے کچھ کپڑے دھونے کے لیے نکال رکھے ہیں، جلدی سے دھو ان کو۔ رحمت بی بی بول، بیٹا میری طبیعت آج بہت خراب ہے، ہڈیوں میں جیسے جان ہی نہیں، میں صبح تمہارے کپڑے دھو دوں گی۔ لیکن سمیرہ کی آنکھوں میں تو خون اتر آیا۔ وہ کہنے لگی، روزہ رکھنے کے لیے تجھ میں بڑی طاقت آ جاتی ہے، کام سے بچنے کے لیے ہڈیاں دکھتی ہیں تیری۔ آج میں بھی دیکھتی ہوں کہ تو کیسے افطار کرتی ہے، کون تیرا روزہ کھلوائے گا، کیونکہ میں تو تجھے آج اپنے گھر میں ایک پل کے لیے رکنے نہیں دوں گی۔ اس کے بعد اس کم بخت عورت نے دھکے دے کر اس بڑھیا عورت کو گھر سے نکال دیا۔ وہ بیچاری روتی ہوئی تڑپتی رہی کہ بہو میرا تم لوگوں کے علاوہ اس دنیا میں کوئی اور نہیں ہے، میں کہاں جاؤں گی، کم سے کم روزے کی حالت میں تو میرا کچھ لحاظ کر لے۔ لیکن اس کی بہو نے اس کی ایک نہ سنی اور کہنے لگی کہ جدھر مرضی جا، میرے گھر میں تیرے لیے کوئی جگہ نہیں ہے۔ پھر اس نے رحمت بی بی کے ایک چھوٹی سی پوٹلی میں اس کے کپڑے دیے اور دھکے دے کر گھر سے باہر نکال دیا۔ رحمت بی بی روتے ہوئے گھر سے نکل پڑی اور چلتے چلتے ایک جھیل کنارے آ گئی۔ نماز کا بھی وقت ہو چکا تھا۔ رحمت بی بی نے جلدی سے جھیل سے پانی لے کر وضو کیا اور اپنی کپڑوں والی پوٹلی کھولی اور اس میں سے ایک اپنا دوپٹہ نکال کر بچھایا اور اسی پر نماز ادا کرنے لگی اور اللہ کا شکر ادا کر کے وہیں جھیل کے قریب درخت کے نیچے بیٹھ گئی۔ ان کا دل دکھ سے بھرا ہوا تھا لیکن ان کا ایمان مضبوط تھا۔ پھر رحمت بی بی نے دعا کی، یا اللہ میرے روزے کو قبول فرما اور مجھے صبر عطا کر۔ شام ہونے کو تھی اور وہ افطار کے وقت کا انتظار کرنے لگی، لیکن اس کے پاس کچھ کھانے کو تو تھا نہیں۔ وہ بس درخت کے ساتھ ٹیک لگا کر مدہوش سی لیٹی رہی۔ جیسے ہی مغرب کی اذان کا وقت ہوا، روزہ کھلنے کے اعلان کے ساتھ ایک چڑیا اڑتی ہوئی رحمت بی بی کے پاس آئی اور اپنی چونچ میں سے کھجور نکال کر رحمت بی بی کے منہ میں ڈال دی۔ رحمت بی بی کے تو آنسو رکنے کا نام نہیں لے رہے تھے۔ وہ غور سے کبھی چڑیا کو دیکھتی، کبھی آسمان کی طرف دیکھ کر اللہ پاک کی ذات کا شکر ادا کرتی۔ جب تک رحمت بی بی نے
खजूर को खाया तो चिड़िया एकदम फिर से आई और अपने मुंह से पानी का घोंट रहमत बीबी के मुंह में डालने लगी। रहमत बीबी ने खजूर खाकर पानी का घोंट पीकर अल्लाह ताला का शुक्र अदा किया और फिर कहने लगी, ऐ अल्लाह, तू अपने बंदों की ज़रूरियात को ऐसे पूरा करता है हम सोच भी नहीं सकते। तू अपने बंदे को वहाँ से रिस्क देता है जहाँ से इंसान की सोच ही ख़त्म हो जाए। ये दिन शाम में ढल चुका था, रात का अंधेरा होने वाला था। रहमत बीबी एक औरत ज़ात थी, उसके दिल में डर भी पैदा हो गया कि सुनसान जगह पर मेरा अल्लाह के सिवा कोई नहीं और मैं अपने परवरदिगार से मदद मांगती हूँ। मुझे किसी इंसान की ज़रूरत नहीं, सिर्फ तेरी मदद चाहिए। जिसने मेरे इफ्तार का इंतज़ाम किया वो मेरी रात गुजारने का भी इंतज़ाम ज़रूर करेगा। रहमत बीबी के दिमाग में अचानक अपनी बहू का ख्याल आया कि मैंने तो सिर्फ अपने बेटे को प्रदेश जाते वक्त इसलिए रोकना चाहा था कि मेरा एक ही तो बेटा था और मैं अपनी नज़रों से ओझल उसे नहीं करना चाहती थी, लेकिन मेरी बहू ने मेरी इतनी सी गलती की वजह से मुझे कहां से कहां लाकर खड़ा कर दिया। एक दिन तो रहमत बीबी की बहू उसको बालों से घसीट कर ये भी बोल रही थी कि मैंने अपने माँ बाप का दिया हुआ जेवर बेचकर इतनी मुश्किल से शौहर को बाहर भेजने का सोचा, और तू है कि अपने नाटकबाजियों से बाज नहीं आती, क्यों जाकर बैंड डाल रही है ताकि तेरे बेटे का दिल पिघल जाए। और जैसे तूने सारी ज़िंदगी धक्के खाए तो वो क्या चाहती है मेरे बच्चे भी इसी तरह धक्के खाएं, रुल जाएं। रहमत बीबी आगे से कुछ ना बोली और सब्र तहम्मुल से चुपचाप सुनती रही और रोती रही। वो सोचती थी कि अगर मेरे बेटे को बता दिया गया तो मेरे बेटे का हंसता बसता घर बर्बाद हो जाएगा, उसके बच्चे रुल जाएंगे। इसी वजह से सब्र शुक्र करके गुजारा करती चली आ रही थी। अब तो वो दुआएं मांग रही थी कि ऐ मेरे परवरदिगार, तू ही मेरी मदद फरमा। अभी रहमत बीबी यही सोच रही थी कि अचानक करीब से एक बकरी की आवाज़ सुनाई दी। रहमत बीबी हक्की बक्की रह गई कि एक बकरी उसके करीब आकर खड़ी हो गई। बकरी के साथ ही एक चरावा भी था जो अपनी बकरियों को चराकर अनजान रास्ते से वहां आया था। चरावा फौरन आगे बढ़ा और रहमत बीबी से कहने लगा, माँ जी आप यहाँ इस वक्त क्यों बैठी हैं? तो रहमत बीबी की आंखों में आंसू आ गए और उन्होंने अपनी सारी कहानी उस चरावे से को सुना डाली। चरावा उनकी बात सुनकर ज़ारों कतार रोने लगा और कहने लगा, बाजी आप मेरे साथ मेरे घर चले, मेरी छोटी सी झोंपड़ी है, वहाँ मेरे साथ चलें। ये समझे कि ये आपका ही का घर है और मेरा भी इस दुनिया में कोई नहीं, इसी बहाने से मुझे भी माँ की खिदमत का करने का मौका मिल जाएगा। और फिर वो चरावा रहमत बीबी को अपने साथ ले गया। उसने अपनी झोंपड़ी में ले जाकर रहमत बीबी को इज्जत से बिठाया और उन्हें पीने के लिए दूध गर्म करके दिया और कहने लगा, माँ जी आपका जब तक दिल चाहे आप इस घर में रह सकती हैं। मैं तो सारा दिन अपनी बकरियों के साथ होता हूँ, लेकिन रात को हम दोनों बातें करेंगे। आप मुझे दीन के बारे में बताएंगे और मैं आपका ख्याल रखा करूँगा। रहमत बीबी अल्लाह का शुक्र अदा करने लगी और चरावे को बहुत सी दुआएं दी। चरावा एक सादा सा इंसान था लेकिन दीन के बारे में बहुत कम जानता था। रहमत बीबी ने उसे रोज़ा रखने और इबादत करने की अहमियत समझाई। चरावा उनकी बातों से मुतासिर हुआ और अपनी ज़िंदगी में तब्दीली लाने लगा और दोनों ने रमज़ान के रोज़े मिलकर रखे, मिलकर इबादत की और चरावे का दिल सुकून से भर गया। उधर जब गांव वालों को ये खबर मिली कि रहमत बीबी उसकी बहू ने घर से निकाल दिया है, कुछ लोग सुमेरा को एहसास दिलाने लगे, लेकिन वो ढीठ औरत अपनी ज़िद पर कायम रही। गाँव के एक बुज़ुर्ग ने कहा, अगर तुमने अपनी सास को वापस ना बुलाया और उनसे माफ़ी ना मांगी तो तुम्हें इसका अंजाम ज़रूर भुगतना पड़ेगा, क्योंकि बुज़ुर्गों का दिल दुखाने वाला इंसान कभी सुकून नहीं पाता। लेकिन इस औरत के कान पर जूं तक न रेंगी। और इधर चरावे की झोंपड़ी में रहते हुए रहमत बीबी की दुआओं का सिलसिला जारी रहा। एक दिन ऐसा हुआ कि चरावे की बकरियों में बरकत होने लगी। बकरियों ने ज़्यादा दूध देना शुरू कर दिया और चरावे का कारोबार बढ़ने लगा। चरावा कहने लगा, माँ जी आप मेरे लिए अल्लाह की रहमत हैं, आपके आने के बाद मेरी ज़िंदगी बदल गई। रहमत बीबी मुस्कुराने लगी और कहा, बेटा ये सब अल्लाह की हिकमत है। अगर इंसान सब्र करे और अल्लाह पर भरोसा करे तो अल्लाह रास्ते बनाता है। रहमत बीबी ने अपना वक्त चरावे के साथ तो गुजारा, लेकिन वो अपने बेटे के घर वापस जाने के लिए अल्लाह
से दुआ करती रही। वो जानती थी कि एक ना एक दिन अल्लाह सुमैरा के दिल को नरम करेगा और वो अपनी गलतियों का एतराफ़ ज़रूर करेगी। उधर जब से सुमैरा ने अपनी सास को घर से निकाला था तब से उसके घर में तबाही की इब्तदा शुरू हो चुकी थी, लेकिन उसे लग रहा था कि अब बहुत सुकून में हूँ। उसे अंदाज़ा ही ना हुआ कि उसके फैसले का अंजाम कितना सख्त होगा। चंद दिन के बाद ही घर में बरकत ख़त्म होने लगी, खाने पीने की चीज़ें ख़राब होने लगीं, उसके बच्चे बीमार पड़ गए और सुमैरा को खुद भी अजीब सी थकन और कमज़ोरी महसूस होने लगी। रमज़ान के आखिरी महीनों में सुमैरा की तबीयत इस कदर ख़राब हुई कि उसे इब्तदा में ऐसा लगा ये मामूली कमज़ोरी है, लेकिन जैसे जैसे दिन गुजरते गए वो बिस्तर से उठने के काबिल ही ना रही। डॉक्टर ने बताया कि इसे एक पेचीदा बीमारी ने घेर लिया है जिसकी वजह से इसका जिस्म कमज़ोर हो रहा है। दुआएं असर नहीं कर रही थीं और सुमैरा को अपने किए पर पछतावा भी होना शुरू हो गया। रात के वक्त जब वो बीमारी की शिद्दत से बिस्तर पर आकरा रही थी तो उसने दिल से दुआ की। उसी वक्त परदेश से उसका शौहर भी घर वापस आ चुका था। जब उसने अपने घर में ये तबाही देखी, बीवी बीमार थी, बच्चे बहुत बीमार थे और उसकी माँ जी घर पे नहीं थी, तो वो हक्का बक्का रह गया और अपनी बीवी सुमैरा से पूछने लगा कि माँ जी कहाँ हैं। तो सुमैरा की ज़ुबान लड़खड़ाने लगी क्योंकि उसको इतनी बुरी तरह से फालिज हुआ था कि उसका मुंह टेढ़ा हो चुका था और वो बोलने की बहुत कोशिश करती रही लेकिन सही से लफ्ज़ अदा नहीं कर पाती थी। फिर सुमैरा ने जल्दी से अपने हाथों को जोड़कर अपने शौहर से कहा, अल्लाह का वास्ता मुझे माफ़ कर दो, मैंने तेरी माँ की कोई कदर न की, मैंने माँ को बहुत जलील किया, उनको रोज़े भी नहीं रखवाती थी, सारा दिन उनसे काम लेती थी और माँ जी की गलती सिर्फ ये थी कि वो मुझे नमाज़ पढ़ने का बोलती थी और रोज़ा रखने का बोलती थी। मैं बहुत गुनहगार हूँ, न जाने मेरा अल्लाह मुझे माफ़ करेगा या नहीं, मैं तो माफ़ी मांगने के भी लायक नहीं हूँ। इतनी बात सुनकर रहमत बीवी के बेटे जफ़र की आंखों में आंसू आ गए और वो घुटने टेक कर ज़मीन पर बैठ गया और सारों कतार रोने लगा। या अल्लाह, ये औरत मेरी माँ के साथ इतना जुल्म करती रही और मैं किस कदर गाफिल रहा। उसके रोने की आवाज़ सुनकर उसके घर पर इर्द गिर्द के लोग जमा हो चुके थे और उनमें से एक औरत बोली, दूसरे गांव में एक चरावा रहता है और सुना उनके घर में एक अल्लाह वाली औरत है जो दुआ कर दे तो हर मुराद पूरी हो जाती है। तुम ऐसा करो, अपनी बीवी को वहीं ले जाओ और उनसे दुआ करवाओ और अपनी माँ जी के मिलने की भी दुआ ज़रूर करवाना। सफ़र कहने लगा कि अब तो रात का अंधेरा हो चुका है, सुबह दिन चढ़ते ही मैं दूसरे गांव चरावे के घर ज़रूर जाऊंगा। लेकिन जैसे जैसे रात हो रही थी वैसे वैसे जफ़र की बीवी भी बीमारी की शिद्दत इख्तियार कर रही थी। वो बिस्तर पर कराहने लगी और कहने लगी, या अल्लाह, मैंने अपनी सास के साथ बहुत बुरा किया, उनका दिल दुखाया और उन्हें घर से निकाल दिया, मुझे मुआफ़ कर दे और मुझे मौका दे कि मैं अपनी गलती का अजाला कर सकूँ। उसी रात सुमैरा के ख़्वाब में एक सफ़ेद पोश बुज़ुर्ग आए और कहने लगे, बेटी, तुमने जो अपनी सास को तकलीफ़ दी है वो तुम्हारी बीमारी की असल वजह है। अगर तुम मुझसे माफ़ी मांग लो और उन्हें अपने घर वापस ले आओ तो अल्लाह तुम पर रहम करेगा और बाकी का जो रमज़ान का अशरा बचा है उसमें तौबा कर लो और बाकी के बचे हुए रोज़े रखो, अल्लाह की पनाह में आ जाओ, बेशक अल्लाह माफ़ करने वाला है। जैसे दिन का उजाला हुआ तो सुमैरा ने अपने शौहर को बुलाया और रोकर अपनी गलती का एतराफ़ किया और कहने लगी, मेरी बीमारी मेरे गुनाहों की सज़ा है, हमें फ़ौरन दूसरे गांव उस बाबा जी के पास लाजमी जाना चाहिए ताकि वो मेरे लिए दुआ करें कि माँ जी हमें मिल जाए और मैं उनको पाँव में गिड़गिड़ा कर उनसे माफ़ी मांग सकूँ। उसका शौहर, जो अपनी खुद वालदा के गम में बेचैन था, कहने लगा कि अगर मेरी माँ ना मिली तो मैं जीते जी मर जाऊँगा, मैं अपनी माँ के बगैर ज़िंदा नहीं रह पाऊँगा और तुझे मैं छोड़ूंगा नहीं, मैं तुझे तलाक दे दूँगा। तूने मेरी माँ की बहुत बेहुरमती की, ऐ गुस्ताख औरत, तौबा कर ले। उसके बाद उसने जैसे तैसे करके अपनी बीमार माँ बीवी को लिया और दूसरे गांव पहुंच गया और दूसरे गांव में जाकर पूछने लगा कि यहाँ कोई चरावा रहता है, उसके घर में जो अल्लाह वाली औरत है, हमें उससे मिलना है। तो उन्हें एक बुज़ुर्ग ने बताया कि मैं जब रास्ते से आ रहा था तो झील के किनारे वो चरावा अपनी बकरियों को चरा रहा था, तुम वहाँ जाकर उससे मिल लो। फिर दोनों मियाँ बीवी फ़ौरन वहाँ गए लेकिन चरावा वहाँ मौजूद नहीं था। फिर ऐसे ही लोगों से पूछते हुए चरावे की झोपड़ी तक आ पहुँचे। दरवाज़ा खटखटाया और जब चरावा बाहर निकला तो कहने लगे, सुना है आपके घर में बुज़ुर्ग अल्लाह वाली रहती हैं। चरावा बोला, जी हाँ, वो मेरी माँ जी हैं।
ظفر بولا سنا ہے آپ کی ماں جی کی ہر دعا رد نہیں ہوتی۔ چراوا بولا بالکل تم لوگوں نے ٹھیک سنا، جب سے میں اپنی ماں جی کے ساتھ رہ رہا ہوں میری تو زندگی بدل چکی ہے، میں دین دنیا سیکھ چکا ہوں اور اب اللہ کی خوب عبادت بھی کرنے لگا ہوں۔ ظفر بولا ہمیں جلدی سے اپنی ماں جی سے ملوا دو تاکہ ہم بھی اس سے دعا کروا سکیں، ہماری ماں جی بھی مل جائے، نہ جانے میری بڑھیا ماں کہاں ہوگی، کس حال میں ہوگی۔ چراوا بولا اس وقت ماں جی عبادت میں مصروف ہیں، جب وہ عبادت سے فارغ ہوتی ہوں تو میں تم لوگوں کو ان سے ملوا دوں گا، تب تک تم یہیں بیٹھ کر ان کا انتظار کرو، میں چائے کا انتظام کرتا ہوں۔ ظفر اپنی بیوی کو سہارا دے کر وہیں پر بیٹھ گیا اور اللہ والی بڑھیا کا انتظار کرنے لگا۔ چراوے نے ان کو چائے پیش کی، کچھ دیر باتیں کرتا رہا، اس کے بعد جب کمرے کا دروازہ کھولا تو یہ دیکھ کر ظفر کے پیروں تلے سے زمین کھسک گئی اور زاروں کو دھاڑے مار مار کر رونے لگا، کیونکہ اس نے جو سامنے انسان دیکھا وہ کوئی اور نہیں، وہ ظفر کی ماں جی تھی۔ ظفر کی بڑھیا ماں گرتے پڑتے اپنے بیٹے کو گلے لگا کر زاروں قطار رونے لگی۔ چراوا حیرانگی سے دونوں کی طرف دیکھنے لگا اور پھر ظفر سے آگے بڑھ کر پوچھنے لگا کہ تم میری ماں جی کو کیسے جانتے ہو؟ تو ظفر روتے ہوئے بولا اے چراوے بھائی، یہی تو میری ماں جی ہیں، انہی کو تو میں پاگلوں کی طرح ڈھونڈ رہا تھا۔ پھر ظفر اپنی ماں سے کہنے لگا ماں جی میں آپ کو لینے کے لیے آیا ہوں، اور ماں تیرے ساتھ اتنی ناانصافی ہوئی، تو نے مجھے ایک بار بھی نہ بتایا، تو کتنی صبر والی ہے۔ رحمت بی بی کے آنسو تھم نہیں رہے تھے اور بولی بیٹا تیرے 4 بچے ہیں، تیرا ہنستا بستا گھر تھا، تو میں کیسے تجھے کچھ بھی بتا کر تیرا گھر برباد کر دیتی، میں نے تیری خاطر سب کچھ برداشت کر لیا، اور ہر دم اللہ پاک سے یہی دعا کی کہ اللہ میری بہو کو ہدایت عطا فرما۔ پھر ظفر بولا ماں جی رکو، میں آپ کو کسی سے ملوانا چاہتا ہوں۔ ظفر نے پھر جلدی سے اپنی بیوی کو دوسرے کمرے سے باہر نکالا، اور جب اس کی بیوی رحمت بیوی کے سامنے آ کر کھڑی ہوئی تو زاروں قطار روتے ہوئے رحمت بیوی کے پاؤں میں گر گئی اور زاروں قطار رونے لگی، کہنے لگی ماں جی میں بڑی ظالم عورت ہوں، مجھے معاف کر دو ماں جی، مجھے بہت بڑی سزا مل چکی ہے، میں ایک ایسی گندی بیماری میں مبتلا ہو چکی ہوں کہ جس کا ڈاکٹر علاج نہیں کر پا رہے، میں نے رمضان کے بابرکت مہینے میں آپ کے ساتھ ظلم کیا لیکن آپ نے ہمیشہ میرا ہی بھلا چاہا۔ رحمت بی بی نے اپنی بہو کو بازوؤں سے پکڑ کر جلدی سے اوپر اٹھایا اور گلے لگا کر کہنے لگی بیٹی تمہاری جگہ پیروں میں نہیں میرے دل میں ہے، میں تو تجھ سے ناراض ہی نہیں ہوں، میں نے تو تجھے معاف کر دیا تھا، اور یہ تو نے اپنی کیسی حالت بنا رکھی ہے، تجھے ہو کیا گیا ہے، میں ابھی اپنے پروردگار سے تیرے لیے دعا کرتی ہوں۔ پھر رحمت بی بی نے جلدی سے مصلی بچھا اور اللہ کے حضور گڑ گڑا کر دعائیں مانگنے لگی کہ اے میرے پروردگار میری بہو سے جو بھی بھول ہو گئی اس بابرکت رمضان کے مہینے کے صدقے تو اس پر اپنی رحمت نازل فرما، اس نے جو کچھ بھی کیا اسے اپنی غلطی کا احساس ہو چکا ہے، تو وہ بڑا رحمان ہے رحیم ہے، تو معاف کرنے والا ہے، اے میرے پروردگار میری بہو کو صحت یاب کر دے۔ جب رحمت بی بی دعا سے فارغ ہوئی تو انہوں نے دیکھا کہ ان کی بہو جو اپنے قدموں پر لڑکھڑا کر کھڑی تھی اس کی صحت میں بہت سدھار آ چکا تھا۔ پھر ظفر جو اپنی ماں کو گھر واپس لانے لگا تو چراوا گڑ گڑا کر رونے لگا اور کہنے لگا مت لے جاؤ میری ماں جی کو، میں نے تو اپنے ہوش میں اپنی ماں کھو دی تھی لیکن انہوں نے مجھے ماں کا پیار دیا، مجھے دین سکھایا، میری دنیا بدل دی، اور اب ماں جی کے بغیر میں نہیں رہ سکتا۔ اتنے میں رحمت بی بی بہت جلدی سے آگے بڑھی اور چراوے سے کہنے لگی بھیا مجھے معاف کر دو، میں ماں جی کو لے جانا چاہتی ہوں، میں ان کی خدمت کرنا چاہتی ہوں، اپنے گناہوں کا کفارہ ادا کرنا چاہتی ہوں، اور آپ اکیلے ہو، آپ کا جب بھی جی جائے ماں جی سے ملنے آ جایا کرنا، میں اپنے ماں باپ سے بات کر کے اپنے بیان کا رشتہ تیرے لیے مانگوں گی تاکہ تیرا گھر بس جائے اور پھر ہم سب مل کر ہنسی خوشی رہیں۔ اس کے بعد ظفر اپنی بیوی اور ماں جی کو لے کر اپنے گھر واپس آ گیا۔ چراوے سے ابھی بھی رحمت بیوی کی جدائی برداشت نہیں ہو رہی تھی، اس کی آنکھیں آنسوؤں سے تر تھیں، لیکن سب لوگ اپنے گھر واپس لوٹ آئے۔ پھر رمضان کا آخری عشرہ چل رہا تھا، رحمت بیوی کی بہو سحری ٹائم اٹھتی اور سب کے لیے سحری بناتی، 5 وقت کی نماز ادا کرتی، قرآن پاک کی تلاوت کرتی اور سب کے لیے خوشی خوشی افطاری بھی بناتی تھی۔ اللہ تعالیٰ کی رحمت اس پر نازل ہو گئی اور وہ بالکل تندرست ہو چکی تھی۔
फिर ईद के दूसरे दिन चरावे से सुमेरा ने अपनी बहन की शादी कर दी। चरावा बहुत ज़्यादा खुश था क्योंकि अब उसे अकेलापन महसूस नहीं होगा। उसने अपनी बीवी को बुला लिया और खुशी खुशी अपने घर वापस आ गया। इधर रहमत बीबी, उसका बेटा और उसकी बहू और उसके बच्चे सब मिलजुल कर खुशी से रहने लगे। प्यारे दोस्तों, यकीनन बुज़ुर्गों की दुआएं और खिदमतें इंसान को उतार देती हैं। उम्मीद करता हूँ कि हमारी ये छोटी सी काविश आपको बहुत अच्छी लगी होगी। मज़ीद ऐसी वाक़या सुनने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करके हमारी फैमिली का हिस्सा ज़रूर बनिए। शुक्रिया। वीडियो अच्छी लगे तो वीडियो को लाइक करें। हमारे चैनल शौकत वाइस को सब्सक्राइब करके बेल आइकन को दबाकर ऑल पर क्लिक कर दें ताकि आपको हर आने वाली न्यू वीडियो का नोटिफिकेशन सबसे पहले मिले। थैंक्स फॉर वॉचिंग। अल्लाह हाफिज़।